कि का हाल बा काराकाट के तमाम जनता के। नमस्कार, रावा देखतनी शताक्षी न्यूज़। और सबसे पहला बात ई बा कि जौन बिहार के काराकाट लोकसभा क्षेत्र से जहां पावर स्टार पवन सिंह चुनावी मैदान में निर्दलीय प्रत्याशी बन के अपन जलवा वोटिंग से पहले बिखेरले, का वोटिंग के बाद पवन सिंह के जलवा बरकरार रहल कि ना रहल। सबसे पहले जितना भी काराकाट के जनता बा, हम वो काराकाट के जनता से बस अतने पूछल चाहब कि का हाल बा काराकाट के तमाम जनता के। और काराकाट के जनता अगर देखत होई ए वीडियो के तो और जितना लोग देखत हो, जितना लोग के पावर स्टार पवन सिंह से प्रेम होई, लगाव होई, और काराकाट सीट के केकर हार भइल, केकर विजय प्राप्त भइल, ई सुने खातिर बहुत लोग के कान जोन बात तो तरसत होई। आप सबके हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह उपेंद्र कुशवाहा से आगे बढ़े, उपेंद्र कुशवाहा से आगे बढ़े। लगातार सुबह से लेके और 2:30 बजे तक पावर स्टार पवन सिंह 3 नंबर पे रहले हैं। लेकिन अभी हम बता दी, अभी के जौन अपडेट बा, हम ओजा ना पहुंच पैनी, लेकिन हमारे एगो साथी ओजा पहुंचल बड़े। और वो साथी से हम जब कॉल करके पता कैनी है तो साथी का बतैले हैं आप सबके हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह 3 नंबर से 2 नंबर पे पहुंच गए, लेकिन माले के प्रत्याशी राजा राम सिंह के सर पे विजय मुकुट पहनावल गई और वहाँ के विजय श्री प्राप्त कैनी। वही जे जहाँ मानल जाए पावर स्टार पवन सिंह के खबर जौन चलत रहा, सुर्खियाँ जौन बटोरत रहे हैं पावर स्टार पवन सिंह, और भोजपुरी के तमाम मुंबई के जितना भी सुपरस्टार, भोजपुरी के जितना भी सुपरस्टार कलाकार बड़े, टोटल कलाकार मैदान में उतरिए पावर स्टार पवन सिंह के सपोर्ट करे खातिर, और अपन दिल खोल के सपोर्ट भी कैले। जितना जितना बुझाइल उतना सपोर्ट कैल, जहाँ तक कि पावर स्टार पवन सिंह के वोट मांगे खातिर गली गली तक पहुँचल लो। लेकिन काराकाट के जनता के अगर जो निर्णय बा वो राजा राम कुशवाहा के पक्ष में बा, राजा राम सिंह के पक्ष में बा। और राजा राम सिंह के सर पे विजय श्री के मुकुट पहनावल गई और राजा राम सिंह काराकाट लोकसभा क्षेत्र से विजय प्राप्त कैले। अब बात कही जाए कि केकर कतना वोट प्राप्त भइल। आप सबके बता दी कि केकर कतना वोट प्राप्त भइल, तमाम खबर के आप सबसे बतावल जाई। वीडियो में असही बना रही